아끼 지나고 떨이야리라. 서라 한디야 비디야 주자. 안디야 건설도 집원 다 후리 건설이거든. 사리 허리는 허리가 더 없죠. 짠짠 먹는 집어 많이 버리고 짠. ମୁଁ ମରିଯିବି ବର ତ ବଳକୁ ଅମଣିଷକୁ ମୁଁ ବାହା ହେଇପାରିବି। ତୁ ମତେ କାଇଁ ବାହାବୁ? ତୁ ତ ଆଉ କାହା ପ୍ରେମରେ ବୁଝିବୁ ନା? ଓଇ ଭୁଲିଯା ସେ ପ୍ରେମ ସବୁ ଭୁଲିଯା। ତୁ କେବଳ ମନୋହର ମାଣିଆର ତମ ମଝିରେ ଯିଏ ଆସିବ ମୁଣ୍ଡ କରିବ ଚା। ଏ ସନ୍ଧ୍ୟା ଭାଇ ସପନି ହିରୋ ଆରେ ତମମାନେ ଚାହିଁଛ କଣ? ଏ ବଲ୍ଲାର ନଡ଼ିଆ କବଳରୁ ମତେ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ। ଆସ ପାଗ ମୋର ଶିକାର ଛଡ଼େଇ ନିଅ ଦେଖିବି କିଏ କେତେ ମାଫ କରିବି ଯାଅ। ଏ ସନ୍ଧ୍ୟା ଭାଇ ସପନି ହିରୋ କେହି ଆସିବେନି କେହି ଶୁଣିବନି। ଏ ମଲ୍ଲାର ନଡ଼ିଆକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ ପ୍ୟାଣ୍ଟରେ ଶୁଶୁ ହେଇଯିବ। ଶୁଣ ଭାଇ ନିମନ୍ତ୍ରଣ ରହିଲା ଭୋଜି ଖାଇବାକୁ ଆସିବ। ଯାହା ଶୁଣ ପାଗ ରହିଲେ ଭୋଜିବ କେମିତି? ଏ ମନା ଭଲରେ ଖୋଜି ମନ୍ଦିର ଚାଲ ତତେ ଭଲରେ ଖୋଜି ମନ୍ଦିର ଚାଲ। ଭଲ ଦୋଷ ଅଛି ତ ପଳେଇ ଯା ତା ନହେଲେ ମୁଁ ଭକିଆକୁ ଡାକିବି। କାହାକୁ ଡାକିବୁ? ଭଗିଆକୁ? କୋଉ ଭଗିଆ ଆସିବେ? ଲକ୍ଷ୍ମୀ ନାନୀ ପୁଅ ଭଗିଆ। ବିପଦରେ ପଡ଼ିଲେ ଯେ କାନ୍ଥ ହେଇ ଠିଆ ହୁଏ ସେଇ ଭଗିଆ। ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାନୀ ପୁଅ ଭଗିଆ ଶଗଡ଼ ଉପରେ ବଇଛି ପାନ କିଲେ କିଲେ ଖାଉଛି ନାଲିଆ ଗାମୁଛା କାନ୍ଧରେ ପକେଇ କୀର୍ତ୍ତନ କରି ଆଉଛି। ଶୁଣ କୋଉ ଭଗିଆ ଆସିବେନି। ଏ ଜଣ ଗୋଟିଏ ମନ୍ଦିର ମନୋହର ମାଣିଆ ବାକି ସବୁ ହିଞ୍ଜେଡା। ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ଭଲ କହୁଛ ଛାଡ଼ି ଦିଅ ମତେ। ରାସ୍ତା ଉପରେ ତମ ଝିଅକୁ ଟଣା ଉତରା କରିବୁ? ଯେତେ ଶୀଘ୍ର ଫଟୋଟି ପଳେଇ ଯାଉଛି। ତାହେଲେ ଗଣ୍ଡିର ମୁଣ୍ଡକୁ ଅଲଗା କରିଦେ। ଝିଅକୁ ଦରବୁଡି କରି ବାହା କରିପାରିଲୁ ଚାଲି ଆସିଲା ବାପ ବୁଣିଆକୁ। କେତେ ଜଣ ତୋତେ ବାହାର ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଛି ଏକାନବେ ବୟସ ଏକାନବେ ବାହାର କରିଦେବି। ଭଲ ହେଲାନି ଭୁଲ କରିବି ତୋରି ଆଗରେ ତୋ ଝିଅକୁ ଟେକି ଆଣି ମନ୍ଦିରରେ ବାହା ହେଇପାରିବା। ଏତେ ସାତ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୋ ଝିଅକୁ ମାରି ବସି ତା ତଣ୍ଟି ଚିପି ମାରିଦେବି। ପିଲାବେଳେ ଯେମିତି କ୍ଷୀର ପିଇ ଦଉଥିଲି ଚାମଚରେ ସେମିତି ତାକୁ ବିଷ ପିଆଇ ମାରିଦେବି। କିନ୍ତୁ ତମ ଭଳି ଗୋଟେ ଅମଣିଷ ହାତରୁ ସେ କେବେ ସିନ୍ଦୁର ପିଟି ପାରିବନି। କଣ କରେ ମୁଁ ଅମଣିଷ? ମଲ୍ଲାର ମାଣିଆ ଅମଣିଷ? ହରାମଜାଦା କଣ ତମକୁ ମାରନି। ମୁଁ ଅମଣିଷ? ମାରନି ତାକୁ। ପାଳିଚା ପାଟିକୁ ଦେଇ କଣ ଝିଅ ରାଣୀ ହେଇକି ରହିବ? ଝିଅ ରାଣୀ ହେଇ ରହିବା ଦରକାର ନାହିଁ। ମୋ ଝିଅ ଚାକରାଣୀ ହେଇ ରହିବ। ହେଲେ ତମ ଭଳି କୋଉ ସେଇ ହାତରୁ ସିନ୍ଦୁର ପିଟି ପାରିବନି। ଅଳ୍ପ ପିନ୍ଧିବ ଏଇଠି ପିନ୍ଧିବ ଦେଖିବି କିଏ କଣ କରିବ। ଡାକ୍ ତୋ ପୁଅକୁ ଡାକ୍ ପତିକୁ ଡାକ୍ ମୋର କିଏ କଣ ଉଠେଇବ ଡାକ୍। କାହାକୁ ଡାକିବା ଦରକାର ନାହିଁ। ଡାକିଲେ ସେଇ ଜଣକୁ ଡାକିବି। ଆଉ ଡାକିବ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାନୀ ପୁଅ ଭଗିଆ ଯେ ତୋ ଭଳିଆ ଦଶଟା ଅଣ୍ଡିରାକୁ କାଖରେ ଡାକିଦବ। ମର୍ଦ୍ଦ ପଡ଼ିଆ ଦେଖେଇ ହଉଛି। ଦେଖିବି କେମିତି ତା ଆଗରୁ ତୁମ ଝିଅକୁ ରାସ୍ତା ଉପରେ ଦେଖିବ ଭଗିଆ ଶଳା ବୁଢା ଚାଲିଗଲା ମଦୁଆ ଭଗିଆକୁ ଡାକିବ। ସେ ଯଦି ଓଲଟେ ପକେଇବ ଏଇ ଭଲ କହୁଛ ଭଲ କହୁଛ
ଛାଡ଼ି ଦିଏ ଆଉ ତୁ ମୋ ହାତରେ ହାତ ଦେଇଦେଲୁ ତ ଏ ହାତ ମୋପାଡ଼ିକି ସେ ହାତରେ ଧରି ଦେଲି ହାତ ଛାଡ଼ केबे जदि मोनाड़ आखि उठेकी चाहतु तो आखि दिटा को तड़ी जाबी साला हंडिया फिर जाय चल मो हंडिया कंफेड तो जीवन आहुरी कंफेई दबे हो गला केबे ना ऊपर गाड़ी केबे गाड़ी ऊपर ना अजी तो दिन थिला काली मो दिन आसो छाती रे हाथ बड़े कहूची मन को जदि बाहर आछि बोरारे कुकुर पड़िबो मन्ना केवल मोर मन्ना मो छुआर मां हवा ए मोलर मानिया ना जम्मा भोला लोक नो से जहाँ कहछि सेया कर देबो हां तू आ कहछि सेया कर देबो तू गई बस तो से किछ कर तबे जानि ना ताको ता पाखरे लोक अछंती पैसा अछि पुलिस भी ता कतरे उठ बस होछि से जहाँ कहछि सेया कर देबो दरकार पड़ले मते घर उठेली बाही पड़िबो तमने कोन कहछु तू तमे मते बाही जा सत्य के मो बाची जीवी तू कोन कहछु तो मुंड काम करछि ना फिर तू मते काई जीवा मोर परा घरे गोटे झियो अछि मो जानि छी तमर गोटे झियो अछि ता ना होछि खुशी को खुशी रे मां मरे गला परे खुशी रे कोन आउ गोटे मां दरकार नै हां हां खुशी रे मां दरकार अछि तामे कोन तू मते आउ हां इरे मो बड़ी गोटे डोबई घर को काई जीवा एथि पई जे मो तमको भलो पाए को तमे तो मते भलो पाउनी ना ना मुझे भल पाए नहीं तारे कहे कि मो बाटरी गला बेली तमे मते कणी कणी जाओ तारे कहे कि दास घर बाडलो भूल छिले तमे मो हातरी धरी दियो तारे कहे कि कांथ बाडे तमो ना सहित मो ना लिखि दियो हां लो ए सब कथा सत आ ए कथा भी सत जे मो तते भल पाए कोन करबी कहिलो मो झियो कथा भाबिले बेले तू मो गोड़ दिटा खाली पछु डाली दियो नहीं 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 मो तते भाई बेले तू मते बात तमे मते बानो रे से मोल्लार मारिया मते उठेई नबो ए उठेई देबो मु कोन करबी जानि तू ना मो बापा को देह भल नहीं मु सकल सुनिया एओली सेओली होची कोटी टंका टे भी जोगाड़ करी पाबो मो मुंडरे गोटी चिता मो बापा को केमती मु भल करबी आ ई समय तू मते कुछ कोन मते भाई पड़ एइटा कोन गोटे कथा मन ना कहिबी आ केबे कहिबी तमे तो मो बापा को भल करी आनिला बेलको मु ओई गारे नथिबी करबी मोल्लार मारिया घरे मो लोह ढालुथिबी सकाळ संजे ता नारी मो सिंदूर पिंदुथिबी ठीक है नहीं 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 तो बाहर करेगी मते बात अरे तमे मो मोल्ला मो देखिबो हठात के सुनिबा को पाइबो तम मोन्ना विश्व पी देइछि तमे जतरे मोन्ना मो नाही मो पाखरे पहुंचिबो सत्ते बेले कोई मोन्ना नथिबो बाड़ी आंबो गछ बले सोइथिबो तमे तो मोल्ला मो देखि घर को फेरिबो मनु संती को तमे तम घरे खुशी रे रुहो मो मो बाटे चली जाउछि मो मल्ले के गले तमर के जाइछि मु तमर की केही नो किछि नो मो जानि मोना ए मोना इरे रही जा मोना लो तोर कोन हे गेलो निजु को संभाली परिबि रे मोना मते जेंते लागियो मु जानि सुनि तते मार देली ओ हला तू जदी भाबुछ मते भाई कि तू खुशी रे रहिबु ताले मोर किछि कहिबार नाही